सनम जवेद की इंसदाद दहशतगर्दी की अदालत से दरखास्त जमानत बाद गिरफ्तारी मंजूर हो गई, लेकिन जमानत मंजूर हो जाने के बाद उन्हें एक और दहशतगर्दी के मुकदमा में गिरफ्तार कर लिया गया। सुप्रीम कोर्ट में जस्टिस काजी फायद ईसा साहब ने एक बड़ा फैसला दिया है। जाफर केस की समाअत के दौरान अडाला जेल के अंदर इमरान खान और शाह महमूद कुरैशी गुस्से में आ गए, काफी शोर मचा रहा, अदालत का माहौल खराब हो गया। अस्सलाम वालेकुम, मैं इब्रार अहमद मेहर एडवोकेट। आज सनम जवेद की इंसदाद दहशतगर्दी की अदालत से दरखास्त जमानत बाद गिरफ्तारी मंजूर हो गई, लेकिन जमानत मंजूर हो जाने के बाद उन्हें एक और दहशतगर्दी के मुकदमा में गिरफ्तार कर लिया गया। सनम जवेद को रिहा क्यों नहीं किया गया, क्यों उनकी गिरफ्तारी डाली गई और क्या इलेक्शन से पहले सनम जवेद की रिहाई मुमकिन हो सकेगी या नहीं हो सकेगी, इस टॉपिक के ऊपर बात करेंगे। और इसके अलावा सुप्रीम कोर्ट में जस्टिस काजी फायद ईसा साहब ने एक बड़ा फैसला दिया है, जिसमें उन्होंने सहाफियों के खिलाफ नोटिस फौरी वापस लेने का हुक्म जारी कर दिया है। अब जस्टिस काजी फायद ईसा साहब का ये फैसला सही था या गलत था, इस टॉपिक के ऊपर भी बात करेंगे। और इसके अलावा आज एक बार फिर साइफर केस की समाअत के दौरान अडाला जेल के अंदर इमरान खान और शाह महमूद कुरैशी गुस्से में आ गए, काफी शोर मचा रहा, अदालत का माहौल खराब हो गया, जज साहब केस की समाअत छोड़कर चले गए। ये मामला क्या हुआ, इसके ऊपर भी बात करेंगे। और इसके अलावा हम न्यूज ने एक इलेक्शन सर्वे करवाया है अपने ट्विटर अकाउंट के ऊपर, लाहौर के अंदर इलेक्शन सर्वे करवाया गया, जिसमें पाकिस्तान तहरीक इंसाफ, मुस्लिम लीग नून और दीगर जमातों का रेफरेंस देते हुए लोगों से कहा गया कि आप बताएं कि आप किसको वोट कास्ट करना चाहते हैं। वो इलेक्शन सर्वे क्या था, उसके ऊपर भी बात करेंगे। लेकिन सबसे पहले परवेज लाही साहब की बात कर लेते हैं। परवेज लाही साहब को पहले तो इलेक्शन लड़ने नहीं दिया जा रहा था, उनके कागजाती नामजदगी रिजेक्ट कर दिए गए, इलेक्शन ट्रिब्यूनल से रिजेक्ट कर दिए गए, हाई कोर्ट में गए तो वहां से रिजेक्ट हो गए, फिर सुप्रीम कोर्ट में अपील फाइल की गई, तो अल्टीमेटली उनको इलेक्शन लड़ने की इजाजत मिल गई। जब इलेक्शन लड़ने की इजाजत मिल गई तो इलेक्शन कमीशन ने गदा गाड़ी का इंतखाबी निशाना अलाट कर दिया। परवेज लाही की तरफ से इलेक्शन कमीशन को ये एप्लीकेशन दी गई थी कि हमें मोर का निशान अलाट किया जाए, लेकिन मोर का निशान देने की बजाय उनको गदा गाड़ी का निशान दे दिया। अब गदा गाड़ी का निशान क्यों दिया? क्योंकि मकसद सिर्फ और सिर्फ ये था कि इनकी इंसल्ट हो, ये प्रॉपर तरीके से अपनी कैंपेन ना कर सके, ये सही तरीके से वोट ना मांग सके। ये देखें, ये हो रहा है इस तरह से पाकिस्तान तहरीक इंसाफ के साथ, जहां और बहुत सारे नारवा सलूक किए जा रहे हैं, उसके साथ साथ ये एक बहुत बड़ा जुल्म भी ये किया जा रहा है कि उनको ऐसे इंतखाबी निशान दिए जा रहे हैं जिससे एक तजहीक का पहलू निकलता हो। तो उसी तजहीक के पेश नजर परवेज लाही को इंतखाबी निशान गदा गाड़ी दे दिया गया। अब परवेज लाही साहब की तरफ से लाहौर हाई कोर्ट के अंदर एक पिटीशन फाइल की गई कि हमें गदा गाड़ी का निशान गलत तौर पर अलाट किया गया है, हमने एप्लीकेशन मोर के इंतखाबी निशान के लिए दी थी, लिहाजा गदा गाड़ी का निशान वापस लेके हमें मोर का निशान दिया जाए। तो बहरहाल ये एप्लीकेशन एंटरटेन हो चुकी है, अदालत ने इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान को नोटिस जारी करके कल के लिए तलब कर लिया है। अब देखते हैं इसकी कल क्या सूरत हाल होती है। अब बात कर लेते हैं सनम जवेद के हवाले से। सनम जवेद की आज इंसदाद दहशतगर्दी अदालत से जमानत मंजूर हो गई और जमानत मंजूर हो जाने के बाद उन्हें एक दूसरे मुकदमे में गिरफ्तार कर लिया। ये मामला पहली दफा नहीं हुआ, इससे पहले भी ये मामला हो चुका है, क्योंकि सनम जवेद के खिलाफ जो मुकदमा दर्ज था उसमें उनकी आफ्टर अरेस्ट बेल कंफर्म हो गई। तो जब अदालत ने उनकी रिहाई का हुक्म जारी किया, अभी उनके मुचलका जद अदालत के अंदर जमा नहीं करवाए थे, तो उन्हें एक और मुकदमे में गिरफ्तार कर लिया गया, वही मुकदमा जिसमें आज जमानत हुई है। तो आज जैसे ही उनकी जमानत मंजूर हुई, अदालत ने उनकी रिहाई का ऑर्डर जारी किया। उनके मुचलका जद अभी अदालत में जमा नहीं करवाए थे, उनकी रोबकार रिहाई के हवाले से अभी जारी नहीं हुई थी, कि उन्हें एक और मुकदमे में गिरफ्तार कर लिया गया। सनम जवेद की गिरफ्तारी शादमान थाना हमला केस में हुई है और पुलिस सनम जवेद को लेकर कोर्ट लखपत से रवाना हो गई है। आखिर सनम जवेद का क्या कसूर है, उसने कौन सा ऐसा बड़ा गुनाह कर दिया है, वो कितनी बड़ी दहशतगर्द है कि उसके खिलाफ बिला वजह मुख्तलिफ मुकदमात बनाए जा रहे हैं, उसकी जमानत मंजूर होती है, उसको फिर गिरफ्तार कर लिया जाता है, फिर जमानत मंजूर होती है, फिर गिरफ्तार कर लिया जाता है। मैं समझता हूं कि सुप्रीम कोर्ट को इसके ऊपर सो मोटो नोटिस लेना चाहिए। देखिए, कानून इसके हवाले से बड़ा क्लियर है। इसमें दो तरह की बातें, एक तो ये कि अगर किसी शख्स के खिलाफ एक से ज्यादा मुकदमात हैं तो उनकी गिरफ्तारी तमाम मुकदमात के अंदर एक साथ ही डाल देनी चाहिए। यानी कि अगर दो केसेस हैं या दो से ज्यादा हैं तो सब केसेस के अंदर एक साथ ही गिरफ्तारी डाल देनी चाहिए और एक वक्त के ऊपर ही उनका रिमांड, यानी कि एक केस में रिमांड लें, रिमांड खत्म हो जाए तो साथ ही दूसरे केस में उनका रिमांड ले लें। मतलब कि एक वक्त तमाम रिमांड मुकम्मल हो जाने के बाद उसको फिर जुडिशल भेज दें, जब तमाम मुकदमात में जमानत मंजूर हो जाए तो उस मुलजिम को रिहा कर दिया जाए। इसमें दूसरी बात यह है कि अगर सनम जवेद ने कोई दूसरा जुर्म किया है, गिरफ्तारी पहले क्यों नहीं डाली गई? कि अगर उसने कोई वकूआ पहले किया हुआ है तो उससे पहले भी गिरफ्तारी डाली जा सकती थी। अब ये तो एक अजीब सा तमाशा है। मैं समझता हूं कानून के साथ इतना बड़ा खिलवाड़ शायद ही पाकिस्तान की तारीख में कभी ऐसा हुआ हो। अदालत एक मुलजिम को रिहा करने का हुक्म जारी करती है और पुलिस एक बार फिर उनको किसी दूसरे मुकदमे में गिरफ्तार कर लेती है। अगर पुलिस को लगता है कि ये इतनी बड़ी दहशतगर्द है
تو پھر ایک ساتھ ہی جو بھی مقدمات میں ملوث کرنا ہے کر لیں. یہ بار بار عدالت کی آپ تضحیق کرتے ہیں, عدالت کا مذاق اڑاتے ہیں, عدالت ضمانت پر رہا کرنے کا حکم جاری کرتی ہے, آپ کسی نہ کسی مقدمے میں گرفتار کر لیتے ہیں. تو بہرحال میں سمجھتا ہوں کہ یہ قانون کی صریحاً خلاف ورزی ہے, عدالت کو اس کے اوپر سخت ایکشن لینا چاہیے. سنم جاوید کے ساتھ جو ہو رہا ہے وہ غلط ہو رہا ہے, اس کے ساتھ زیادتی ہو رہی ہے, اور جس طرح کی صورتحال چل رہی ہے میں سمجھتا ہوں کہ الیکشن سے پہلے کسی بھی صورت سنم جاوید کو رہا نہیں کیا جائے گا. اگر اس کی ضمانت منظور ہو بھی جاتی ہے تو ونس اگین کسی نہ کسی دوسرے مقدمے کے اندر اس کو گرفتار کر لیا جائے گا. ہم نیوز نے ٹویٹر کے اوپر ایک الیکشن سروے کروایا, اوپر کیپشن کے اوپر لکھا ہوا تھا کہ لاہور میں کس جماعت کا پلڑا باری ہے. اس میں پاکستان مسلم لیگ نون کا نام لکھا تھا, پاکستان پیپلز پارٹی لکھا تھا, پاکستان تحریک انصاف لکھا تھا, اور چوتھا آپشن تھا دیگر کوئی جماعت. تو اس میں پاکستان مسلم لیگ نون کو 17% ووٹ ملے ہیں, پاکستان پیپلز پارٹی کو 2% اور پاکستان تحریک انصاف کو 76% یعنی 76%, اور دیگر کوئی جماعت اس کو 5%. یعنی کہ اس وقت لاہور کے اندر اگر فیئر اینڈ ٹرانسپیرنٹ الیکشن ہوتا ہے تو پاکستان تحریک انصاف سب سے ٹاپ کے اوپر ہے. اور میں سمجھتا ہوں کہ پاکستان تحریک انصاف کے جتنے بھی امیدواران ہیں ان کو اتنے زیادہ ووٹ پڑیں گے کہ سارے کے سارے جیت جائیں گے, اور دیگر تمام جو امیدواران ہیں وہ چاہے پاکستان مسلم لیگ نون کے ساتھ ان کا تعلق ہے یا پاکستان پیپلز پارٹی کے ساتھ ان کا تعلق ہے یا کسی بھی سیاسی جماعت کے ساتھ ان کا تعلق ہے, وہ سارے کے سارے ہار جائیں گے. لیکن جس طرح کی صورتحال چل رہی ہے, جو کریک ڈاؤن پاکستان تحریک انصاف کے امیدواروں کے خلاف ہو رہا ہے, تو اب دیکھنا یہ ہے کہ الیکشن فیئر اینڈ ٹرانسپیرنٹ ہوتا ہے کہ نہیں ہوتا. بہرحال دیکھیں الیکشن تو فیئر اینڈ ٹرانسپیرنٹ نہیں ہو سکتا, کیونکہ ایک ہوتی ہے الیکشن والے دن ڈگنگ کرنا, ایک ہوتا ہے پری پول ڈگنگ. پری پول ڈگنگ تو مسلسل جاری ہے, اور اگر اسی طرح کا رویہ الیکشن والے دن بھی رہا, جو کہ یقیناً ہوگا, تو پھر یہ جو ایک سروے بتایا جاتا ہے کہ پاکستان تحریک انصاف کا گراف سب سے اوپر ہے, تو اس حوالے سے پھر کچھ نہیں کہا جا سکتا کہ کون سی پارٹی جیتتی ہے اور کون ہارتی ہے. بہرحال اگر الیکشن صحیح ہوا تو تحریک انصاف نمبر 1 کے اوپر آئے گی. اس کے علاوہ جی آج ڈیلا جیل کے اندر سائفر کیس کی سماعت کے دوران عمران خان اور شاہ محمود قریشی غصے میں آ گئے اور شور شرابہ کرنا شروع کر دیا. عدالت کا ماحول کافی حد تک خراب ہو گیا, عدالت کو سماعت چھوڑ کر جانا پڑا. یہ دراصل پہلا اس طرح کا واقعہ نہیں ہے, پہلے بھی اس طرح کے 2-3 واقعات ہو چکے ہیں. ایک چند دن پہلے واقعہ پیش آیا جب عمران خان کی جیل سپرنٹینڈنٹ کے ساتھ طلق کلامی ہوئی. اس کے بعد پھر ایک واقعہ پیش آیا جب شاہ محمود قریشی کی پبلک پراسیکیوٹر کے ساتھ طلق کلامی ہوئی. اس کے بعد پھر 2 دن پہلے ایک واقعہ پیش آیا جب عمران خان اور شاہ محمود قریشی کو بتائے بغیر, ان کی پرمیشن کے بغیر ان کو سرکاری وکلا مہیا کر دیے گئے. اس پر عمران خان اور شاہ محمود قریشی نے کافی حد تک اعتراض کیا اور غصے میں آ گئے اور جج کے ساتھ کافی طلق کلامی کی. شاہ محمود قریشی نے غصے میں آ کر سرکاری وکیل سے فائل چھین کر ہوا کے اندر اچھال دی. تو یہ معاملہ پہلے بھی کافی دفعہ ہوتا رہا ہے, جو آج ایک دفعہ پھر اس طرح کی صورتحال بن گئی. عدالت کا ماحول کافی خراب رہا. اس خبر کو اس طرح سے رپورٹ کیا گیا کہ سائفر کیس کی سماعت کے دوران آج بھی بدمزگی ہو گئی. سائفر کیس میں سابق پرنسپل سیکرٹری اعظم خان سے جرح کے دوران عدالت کا ماحول ناخوشگوار ہو گیا. میڈیا رپورٹس کے مطابق دوران سماعت شاہ محمود قریشی اور عمران خان غصے میں آ گئے اور شور شرابہ شروع کر دیا. معاملے کی سنگینی کو دیکھتے ہوئے معزز جج کو کارروائی کچھ دیر کے لیے موخر کرنا پڑی. اعظم خان سائفر کیس میں اپنا بیان ریکارڈ کروا چکا ہے. انہوں نے عدالت میں اپنے بیان میں کہا کہ میرا 161 اور 164 کا بیان حلف پر نہیں ہوا. دیکھیں جب بھی انویسٹیگیشن کے دوران پولیس کسی گواہ کا بیان ریکارڈ کرتی ہے تو ہوتا ہے انڈر سیکشن 161 CRPC, اور وہ حلف کے اوپر نہیں ہوتا. یہاں اعظم خان صاحب نے یہ کہا کہ میرا بیان جو ہے وہ 161 کا جو پولیس سے ریکارڈ کیا وہ حلف پہ نہیں تھا. وہ حلف پہ ہوتا ہی نہیں ہے. جو مجسٹریٹ کے پاس 164 کے تحت ایک کنفیشنل سٹیٹمنٹ ریکارڈ کی جاتی ہے وہ آن اوتھ ہوتی ہے, اور عدالت کبھی بھی اوتھ لیے بغیر بیان ریکارڈ ہی نہیں کرتی. عدالت 164 کا بیان ریکارڈ کرنے سے پہلے گواہ سے یہ پوچھتی ہے کہ آپ کو پتہ ہے کہ آپ کدھر کھڑے ہیں, آپ کو پتہ ہے کہ آپ اوپر کسی قسم کا کوئی دباؤ اور پریشر تو نہیں ہے, آپ کو پتہ ہے کہ آپ آزادانہ طریقے سے اپنا بیان ریکارڈ کروانے آئے ہیں, آپ کو پتہ ہے کہ آپ کو کسی نے زبردستی نہیں کی, کسی نے پریشر نہیں ڈالا, کسی کا کوئی دباؤ نہیں تھا, آپ بالکل اپنی آزاد مرضی کے ساتھ یہاں پہ عدالت کے اندر موجود ہیں اور اپنا بیان ریکارڈ کروانا چاہتے ہیں. جب عدالت پورے طریقے سے تسلی کر لیتی ہے تو پھر اس گواہ کا بیان ریکارڈ کیا جاتا ہے. بہرحال جو پولیس انویسٹیگیشن کے دوران بیان ریکارڈ کرے وہ آن اوتھ نہیں ہوتا, لیکن جو مجسٹریٹ کے پاس 164 کے تحت بیان ریکارڈ کیا جاتا ہے وہ آن اوتھ ہوتا ہے. اچھا جی, انہوں نے کہا کہ 161 اور 164 کا بیان حلف پر نہیں ہوا, جبکہ تفتیشی افسر کے سامنے 161 کا بیان بغیر حلف اور 164 کا بیان مجسٹریٹ کے سامنے بھی بغیر حلف ریکارڈ کیا گیا. تو بہرحال اس معاملے کی وجہ سے عدالت میں کافی تلخی ہو گئی, عدالت کا ماحول کافی خراب ہوا. شاہ محمود قریشی اور عمران خان صاحب کافی غصے میں آ گئے. اس کے علاوہ جی سپریم کورٹ کا صحافیوں کے خلاف نوٹسز واپس لینے کا حکم, یعنی کہ جتنے بھی صحافی اور یوٹیوبرز کو FIA کی طرف سے نوٹس جاری کیا تھا وہ سپریم کورٹ آف پاکستان کے جسٹس قاضی فائد عیسیٰ صاحب نے ان نوٹسز کو واپس کرنے کا حکم جاری کر دیا ہے.
मैं इसमें जस्टिस साहब को अप्रिशिएट करूंगा कि उनका ये दुरुस्त फैसला था, क्योंकि कानून और आइन हर शख्स को आजादी देता है कि वो बोल सकता है, बात कर सकता है, तनकीद कर सकता है, तकरीर कर सकता है। तो किसी की आजादी राय के ऊपर इस तरह की कदगन नहीं लगाई जा सकती। मैं समझता हूं कि जस्टिस साहब का ये फैसला बिल्कुल दुरुस्त है। हर शख्स के पास राइट है कि वो तनकीद करना चाहे तो कर सकता है, लेकिन किसी की जात के ऊपर हमला नहीं करना चाहिए। देखिए, इसमें अगर आर्टिकल 19 हर पाकिस्तानी शहरी को बोलने की आजादी देता है, तो कॉन्स्टिट्यूशन ऑफ पाकिस्तान का आर्टिकल 14 भी तो कहता है ना कि किसी भी शख्स की इज्जत, तकद्दुस और एहतराम को मनहूसे खाता रखा जाए। मैं समझता हूं कि अदालतों के फैसलों के ऊपर तनकीद की जा सकती है। जब तक किसी केस की कार्रवाई चल रही हो, उस केस की कार्रवाई के दौरान आप उसके ऊपर तनकीद नहीं कर सकते, क्योंकि आपको पता नहीं उस केस का फैसला क्या होगा। लेकिन जब उस केस का फैसला हो जाए तो आपके पास इख्तियार है कि आप उसके ऊपर बात कर सकते हैं, आप तनकीद कर सकते हैं। आप अगर उसको अच्छा कहना चाहें अच्छा कहें, आप उसको बुरा कहना चाहते हैं बुरा कहें। लेकिन अगर आप किसी की जाती जिंदगी को डिस्कस करना शुरू कर दें, किसी की मां बहन करना शुरू कर दें, किसी को गालम गलोच करना शुरू कर दें, किसी के साथ बदतमीजी करना शुरू कर दें, तो ये गलत होगा। इसमें अदालत की तरफ से कुछ बड़े अहम रिमार्क्स भी सामने आए, उसको भी हम डिस्कस कर लेते हैं। जस्टिस मुसर्रत हलाली साहिबा ने अपने रिमार्क्स में ये कहा कि हमारी बदकिस्मती ये है कि बहुत सारे लोगों ने काम करना छोड़ दिया है। उनका जरिया मुआश ही ये बन गया है कि वो यूट्यूब पर बैठकर दूसरों को गालियां दें और उससे पैसे कमाएं। मुल्क की इज्जत के साथ क्या होता है उसकी उनको कोई परवाह नहीं, जो बहुत दुख और तकलीफ की बात है। इस मौका पर चीफ जस्टिस साहब ने अटॉर्नी जनरल को यह हदायत की है कि गाली गलोच अलग बात है, FIA तनकीद की बुनियाद पर कार्रवाई ना करे। इस पर चीफ जस्टिस साहब ने अपने कुछ रिमार्क्स दिए, उसको भी हम डिस्कस कर लेते हैं। उन्होंने कहा कि तनकीद रोकने के सख्त खिलाफ हूं और आजादी सहाफत आइन में है। मेरा मजाक भी उड़ाएं, मुझे कोई फिक्र नहीं। अदलिया का मजाक उड़ाएंगे तो मुल्क का नुकसान होगा। सुप्रीम कोर्ट पर तनकीद जरूर करें, लेकिन आइन में भी कुछ हदूद हैं। अगर आप ये समझ रहे हैं कि तनकीद रोककर मेरा या सुप्रीम कोर्ट का फायदा कर रहे हैं, तो आप नुकसान कर रहे हैं। सहाफी अगर अदालती फैसलों पर तनकीद करते हैं तो करें, लेकिन किसी को तशद्दुद पर उकसाने या इंतशार फैलाने का मामला अलग है। देखिए, ये बात तो सही है ना कि आप अगर यूट्यूब के ऊपर बैठकर किसी को बुरा भला कहना शुरू कर दें, गालम गलोच करना शुरू कर दें, किसी की मां बहनें करना शुरू कर दें, आपको इश्तियाल अंगेज तकरीर करना शुरू कर दें जिससे फसाद का खतरा हो, तो फिर आइन इस बात की इजाजत नहीं देता। आजादी इजहार का ये मतलब बिल्कुल भी नहीं है कि आप फसाद पैदा करें, आप बुरा भला कहें, आप या किसी भी शख्स को तशद्दुद पर उकसाएं या इंतशार पैदा करें। चीफ जस्टिस साहब ने यह भी कहा कि किसी भी सहाफी या आम आवाम को भी तनकीद करने से नहीं रोक सकते। चीफ जस्टिस साहब ने यह भी कहा कि सुप्रीम कोर्ट पर तनकीद करने पर कोई मुकदमा रजिस्टर्ड नहीं होगा। इस मौके पर जस्टिस मोहम्मद अली मदर साहब ने यह भी कहा कि जो कुछ लिखा जाता है वो अंदर नहीं होता, थंबनेल बहुत अजीब होता है। बिल्कुल ऐसे ही होता है ना कि यूट्यूबर्स की ये कोशिश होती है कि थंबनेल इस तरह का बनाया जाए, इतना अट्रैक्टिव हो कि लोग उसकी तरफ आए, लोग उनकी वीडियो देखने की कोशिश करें, देखें कि पता नहीं इसके अंदर क्या है। अक्सर लोग थंबनेल के ऊपर बिल्कुल झूठ लिख देते हैं और जो बात थंबनेल के ऊपर लिखी होती है वो वीडियो के अंदर मौजूद नहीं होती। बहरहाल अदालत का ये एक अच्छा फैसला था। नोटिस वापस लेने के हवाले से मिलते हैं नेक्स्ट टाइम नई वीडियो में नए टॉपिक के साथ। तब तक के लिए इजाजत दीजिए। अल्लाह हाफिज़।